بسم الله الرحمن الرحيم. شروع اللہ باجھر مہربان جے نالے سان. ويل لكل همزة لمزة الذي جمع مالا وعدده يحسب أن ماله أخلده. ہر انہی انسان لائے ہلاکت ہے جیکو ایب گولینदड़ چغل خور ہے جن جی زندگی مقصد مال گڈ کयो ऐं उहो ॻणे ॻणे रखियाई. ख़्याल करे थो त बेशक उन जो माल मुसीबतुनि खां बचाइण लाइ हमेशा उन वटि रहंदो. كلا لينبذن في الحطمة وما أدراك ما الحطمة. ख़बरदार उहो यकीनन हुतमा में उछलायो वेंदो. ऐं तोखे कहिड़ी ख़बर त हुतमा यानी पुरज़ा पुरज़ा करे छॾण वारी छा आहे. نار الله الموقدة التي تطلع على الأفئدة. उहा अल्लाह ताला जी भड़कायल बाह आहे जेका शोलनि सां दिलनि ताईं पहुची वेंदी. إنها عليهم مؤصدة في عمد ممددة. बेशक उहा बाह उन्हनि ते हर तरफ़ खां बंदि कयल हूंदी ऐं उन्हनि खे वॾनि थंभनि सां जकड़ियो वेंदो जो निकिरी न सघंदा.